काका, ओ काका, ओ छाछ घाल दे यार। अरे साला, तने शर्म ही कोनी आवे कांई, जो दिन उठरी टाबर तने छाछ मांगबा ने आ जाई छे। ओ काका यार, अबार माके दीणो कोनी जणा मांगबा ने जाऊं छूं, माके दीणो हो जणा भलाई सूं तू आ जाजे, तने घाल द्याला। अरे मारा सूं तो थारी जियां कोनी मांग्यो जाय, मारा घर में वे छे तो पी ल्यूं छूं, अर नहीं बना पियो रे जाऊं छूं। अच्छा। ओ काका, तू तो रह सके छे, थारे तो लंबो नाक छे, पण मारे मांगबा की कोई शर्म कोनी। मैं तो छाछ ही कांई, कदे बा कबाड़न रोटी ना बनावे एक जणा रोटी भी मांग लेऊं छूं। अरे कदे कांई, तू तो आधी एक बार मांग मांग री टाइम पास करे छे। ओ काका, कर ल्यां छां यार टाइम पास। अयां मांग मांग कर आधी एक जिंदगी तो निकल गई और आधी एक जिंदगी और निकल जाएली। तू तो ल्या घाल दे छाछ, मने घरां जार रोटी भी खाणी छे। अरे तो बाळ्या कबाड़ी, अब छाछ छे ही कोनी, ये कांई घालां? नहीं रे जणा कदे मना करां छां कांई तने? ये देख ले रामारी, थोड़ी बहुत तो वही ली के थारी सोगन ले कोरी रोटी चले ही कोनी मारे। कोरी रोटी खाऊं जणा खटा में अड़ जाई छे, फेर ऊपर के छाछ राबड़ी गेरूं जणा जार पेट में जाई छे। अरे थोड़ी बहुत भी कोनी, आज तो अत्ती छी जिने म्हे पीगा, नहीं छाछ राबड़ी होती जणा तने मना थोड़ी करता। ये फेर भी देख तो सरी एक बार। काका यार, तू देखे ना, काकी तो यही करे छे, मारा जत्ती सी तो मिली जाएली। इकी मां देऊं घाल, तू कोनी माने, ले देखूं छूं देखां। हाँ देख ले यार काका, भगवान भलो करेलो थारो। ले जाओ लाड़ी ने। ले देख ले काकी, तू तो आ कह री छी कि छाछ छे ही कोनी। ई काका को दिल बड़ो छे, थारी जियां बिचू बिचू कोनी करे, मार ताणी छाछ ले आयो। ओए होए। ले ढक्कन खोल रे कबाड़ी जो घाल द्यूं। लगा लो काका। आ ले रे भाया, छींक जो, मैं तो सारी घाल दियो। यार काका, ओ कांई मजाक कर रियो छे? अरे मजाक कोनी कर रियो, माके तो छींक जो, सारी छाछ घाल दियो तने। चल कोई बात कोनी काका, अबार थारो टेम छे जणा मजा ले ले मारा, पण ध्यान राखजे कदे न कदे तो मारा जैन का फटीचरा के भी दिवाली आवे ही ली। अरे दिवाली आवे जणा फटाका छोड़ लीजे, अबार तो यां कर चाल इंडे सूं। माड़ा बटा को कत्ती ज्ञान की बात करे छे, अत्ती ज्ञान की बात मूत पीर आवो जणा करबो करे ने। साला लपोट 100-200 रुपया की दारू पीर आवो जत्ता को दूध ल्याबो करे ने, जो कोई के छाछ मांगबा की जरूरत ही कोनी पड़े। आयो छे बापड़ो इंडे छाछ मांगबा को ठोक्यो। चल। ठुकरा के मेरा प्यार, मेरा इंतकाम देखेगा। आइए परे परे कियां भाग जाओ, लाडी सी आजा। इकी मां देऊं घाल, मैं देखूं छूं पाडा पाडी थक रिया कियां छी। आंका तो सारा खून ने तो चींचड़ा पीगा। ये डट जा, तोड़ ल्यां बधिया ने। अजी रामारो, आज तो कोई सो ही बर्तन खाली कोनी, ई दूध ने कां में घालूं? अये रोजीना घाले जां में आज घाल दे, सारा बर्तना में ऐसो कांई घाल दी तू? अजी एक डेचकी में तो बांट घल रियो छे और एक डेचकी में छाछ घल री छे। अये छाछ ने तो बांट में गेर दे, अत्ती छाछ ने कुण पीवेलो? रोजीना घणी छाछ बचे आपणे। अरे घणी छाछ बचे तो दादा भाई मने घाल ने, मैं चारी में ना मांगतो डोल रियो छूं, मने कोई छाछ ही कोनी घाल रियो। अरे तो तने घालबा ताणी तो माके भी कड़े छे, तू तो यां कर चाल इंडे सूं। अरे यार नंद्या, अबार तो तू आ कह रियो छो भाई अत्ती छाछ ने कुण पीवेलो, बांट में गेर दे, अर तू तो मने मांगता ही फरगो। अरे तो बा तो 4-5 दिन पुराणी छाछ छे दादा भाई, बीने पीर मरेलो कांई? मरगा रे यार, 4-5 दिन पहली की छाछ सूं भी कोई मरे छे कांई? 4-5 दिन ही कांई, भलाई सूं मने तो 4-5 महीना पहली की भी होवे तो बा भी घाल दे। मरूंला तो मैं मरूंला, कोई तू थोड़ी मरेलो। चोखो तो लियो आ जाओ जो घाल दूं। अये तू बावली छे कांई? आ छाछ मत घाल दीजे इने। ई छाछ में सूं तो अबार ही मैं एक छिपकली ने काढ र फेंक्यो छो। अरे तू तो छिपकली पड़्योड़ी घाल दे, मैं तो छिपकली पड़्योड़ी नी लिया जाऊंगा। छिपकली सूं आपणे कोई दिक्कत कोनी वे, छिपकली कांई भला सूं सांप पड़्योड़ी वे तो बी छाछ ने भी लिया जाऊं मैं तो। अरे तू तो लिया जाए पण मैं घालां कोनी। भाया, बांरी छाछ ने पिया पाछे मान ले तू अंडा चित हो जाएगी, तो पाछे पुलिस वाला म्हाके ही सोटा दे भाई, थे आ छाछ घाल्या ही क्यूं छा बीने। थाकी मां द्याऊं गाल, छाछ नी घालणो तो साफ साफ ही मना कर दो, यां बायना कांई बणाओ छो? हाँ जा, साफ साफ ही मना कर दिया, कोनी घालां, भाग जा इंडे सूं। आयो छे बड़ो छाछ मांगबा को ठोक्यो। गेर दे, ई छाछ ने बाट में गेर दे। अर जद बीने छाछ घालबा ताणी मना कर दियो तो फेर तने बीच में भाई साहब बणबा ताणी कुण खे रियो छो? अजी थे इता चांदड़ा क्यूं छो? थोड़ी सी छाछ घाल देता जणा थाको कांई बिगड़ जातो। अबे छाछ ने बाट में भी तो गेरांला के? हाँ, तू तो बाट में ही गेर दे। इकी मां द्याऊं गाल, इयाण का आदमियां ने हिलायोड़ो बहुत खराब छे। अगर इने एक दन क्यूं चीज घाल देला तो फेर वो दिन उठ री गेलो घाल लेलो। अजी तो जणा कांई होगो, आपणे घणी छाछ हो छे, आपां छाछ ने ढोळां जत्ता का बीने ही घाल देला। अय्या बार घलवा द्यूं छूं तने, वो सालो बिल्कुल खत्म आदमी छे, आंगली पकड़तो पकड़तो पूंछ ही पकड़ लेलो। अगर आपां बीने आज छाछ घाल देता तो काल वो दूध मांगबा ने आ जातो, अर परसूं राबड़ी मांगबा ने आ जातो। अर इयां करता करता धीरे धीरे वो रोटी खाबा ने भी इंडे आबा लाग जातो। तो सबसूं बढ़िया छे अगला ने साफ ही मना कर द्यो। इकी मां द्याऊं गाल भाई, पहले आला जमाना रिया ही कोनी रे यार। पहली आपां पूरी ढाणी में सूं 10-20 किलो छाछ मांगर जयपुर जार बेच आवां छा। अर आजकाल बेचबा जत्ती छोड़ र कोई पीबा जत्ती सी कोनी घाले। अजी थे छाछ मांगर ल्याबा ने गया छा, कड़े दूध काढ़र बणार ल्याबा गया छा? कत्ती देर होगी, अत्ती देर भी लागे छे कांई छाछ ल्याबा में? ल्याओ पकड़ाओ जो रोटी खार नरेगा में जाऊं। हाँ ले खा ले, अर बच जाए जिकी शाम ने कढ़ी बणा लीजे। बाप कणा गावड़ा, म्हारो मन तो यां कर रियो छे कि थारे ही पलटा की देर थारी खोपड़ी खोल द्यूं। ऊतड़ा काट्या, तू सुबह को छाछ मांगबा ने गयोड़ो छो, अर फेर भी आ खाली केटली ल्यार पकड़ायो छे। अरे म्हारी जीजी, मैं कांई करूं, तो कोई घाल्यो ही कोनी। अब मैं कोई बांकी रसोई में घुसर जोरा मर्जी थोड़ी घाल घाल लेतो। अजी तो रामारियो, बांकी भी कांई गलती छे? बे एक दन घाल दे, दो दन घाल दे, अब थाने रोजीना ही कुण घाले? थे दूसरा के मांगबा ने जाओ जत्ता का आपणे ही एक भैंस लिया हो ने, जो फेर कोई के ही छाछ मांगबा की जरूरत कोनी रेली। अरे अब एक दो महीना ताणी कांई ल्यावांला, एक दो महीना पाछे तो आमण आली भैंस ही ब्यावेली। पण इकी जीजी ने रोऊं, मने तो ई जमाना माळे अफसोस आवे छे, वास्तव में ही कलयुग आगो। ज्यांके छाछ नी छे ज्यांकी तो खैर कोई बात कोनी, बना भी कड़े सूं घाले, पण ज्यांके घरां ने मोकळी छाछ पड़ी छे, ज्यों ही मना कर दिया। वो नंदियो सालो छाछ ने बाट में गेर दियो, पण मने कोनी घाल्यो। अजी रामारियो, बा नंदू जी वार कतरी छाछ कणा सूं होबा लागी, बे तो खुद ही लोगां के मांग मांगर आपको पेट भरे छा। ये मांगे छा जणा ही मांगे छा। अब तो वो नंदियो सालो हरियाणा सूं एक भैंस लियायो जो 17-18 लीटर दूध दे छे, जो बीमा सूं एक टोपो ही डेयरी में कोनी दे, सारा दूध ने घरां ही राखे छे और घी काढ़े छे, जिसूं मोकळी छाछ हो छे बांके। अच्छा जणा आ बात छे कांई, बांके बाप कणा गावणा और के अतरी छाछ छी अर फेर भी तने छाछ कोनी घाल्यो। अब तो आपां ने आपणा तरीका सूं काम लेणो पड़ेलो, घी सीधी आंगळी सूं न निकळे जणा फेर टेढ़ी करणी पड़े छे। अरे तू बावळी छे कांई, घी कांडे चाहे जी, अबार की टेम माळे आपां ने छाछ की जरूरत छे, छाछ बिना रोटी कियां खावां? अरे पूतड़ा काट्या, थारा मत्ता सा भी लक्खण कोनी कांई? आपां बीकी भैंस ने मचका ल्यावांला, जो फेर आपणे दूध भी वे जायलो और दही भी वे जायलो और छाछ भी वे जायली और घी भी हो जायलो। ये तो मचकार के वाणी ल्यावोली, वो नंदियो सालो भैंस्यां का बाड़ा में ही पड़्यो रे छे। सारे दिन भैंस्यां का बाड़ा में ही पड़्यो रे, बा सूं बीं साला में बास भी भैंस्यां जैणी उठवा लागी। अजी तो बास सूं आपां ने कांई मतलब छे रे, आपां ने भैंस मचकार ल्याणी छे, कोई बीकी बास कोनी सूंघणी। ल्यो थे तो आ जाओ म्हारी साथ, दोपरी दोपरी वो आराम करे छे, वो तो सूतो होलो और आपां छाने सीक बीकी भैंस ने मचका ल्यावांला। ये कबाड़न रामारी, तू तो आ के री छी कि वो नंदियो सूतो होलो, बठीने देख वो तो काम कर रियो छे। जी राम मारियो, रोजीना तो ई टेम आले सो जाए छो, आज ही खान ठीक कियां जाग रियो छे। पण म्हारा हिसाब सूं थोड़ी देर पाछे सो जातो दिखे। अत्ते थे करो, इंडे बैठ जाओ और बीड़ी पी लियो। ले बीड़ी तो पी लेस्यां तो, मैं अभी पेट में आफरो आ रियो छो। दो सलगा जो दो, एक म्हारे धणी भी। अरे मां देऊं गाल, तू भी पियोली काई? अरे अब पीबा की चीज तो पी जाएली। राम मारियो, कड़े सूं ल्याया छे बीड़ी, ये तो नकली लाग री छे। ये बीके लेर आयो छो, वो छाजे कोन काई बीका सूं? म्हारे तो कोन पार पड़े, साली नकली छे, मुंडो ही खराब हो रो को म्हारो तो। कबाड़न की मां देऊं गाल, बो नंदियो तो कान ठीक सोवे लो कोन सोवे। ई छाया में बैठे बैठे ने मने नींद आबा लागी। अजी चंदेक और सबर राखो, बड़ीन जाको वो खाट माथे तो बैठगो, अब चंदेक मार डोबा आलो ही छे। इकी मां देऊं गाल भाई, या गर्मी काई खेली अब की बार। अगर ई हिसाब सूं ही गर्मी पड़ती री तो उंध्यालो तो मुश्किल ही काढां। शाम ने सी देखां कोई पिकअप आला ने ले चालां रे, कूलर मेलर ल्यावांला। नहीं तो रात ने नींद भी मुश्किल ही आवे ई हिसाब सूं तो। ए, राम रे। अजी राम रे, बड़ीन देखो वो सोगो। जाओ भागो खोल र भाग्यो बीकी भैंस ने। दाल में काला या फिर काले में दाल, गोलमाल। अरे यार, भैंस कियां रड़की, कोई गंडकड़ो आगो काई? इधर आ, इधर आ। अरे यार, गंडकड़ो तो कोन आयो, के तो और ही क्यों चक्कर पड़्यो दिखे। इकी मां देऊं गाल भाई, इयां कोन पार पड़े। आ तो साली खोलता ही रड़के छे। उ नंदियो जाग्या वे तो और कड़े जूत लाग जाए। कबाड़न की मां देऊं गाल, जूत लागता लागता ही बच्या छी। अइयां तो कणा भी घल सकां छां आपां, बी नंदिया को तो कोई पेटेंट इलाज करनो पड़ेलो, जणा ही आपां भैंस चोर सकां छां। जी राम मारियो, पेटेंट इलाज तो काई वे सके छे? वा कुहाड़ी पड़ी छी कि साला के बीच गई दियाता नाड़ के बर को जो काम तमाम हो जातो। थारी ऐसी तैसी दियाता, साली लपोट थारा में मातो गया कोने, भैंस चोरबा ताणी कोई मर्डर थोड़ी करांला, और कड़े घल जावां, दूध पीबा का चक्कर में जेल की रोटी खाणी पड़ जाए। अजी राम मारियो, फेर तो काई करां? अजी थे मने या बताओ, थे बे नींद की गोलियां ल्यो छो, बे थां कने अबार की टेम आले पड़ी छे काई? हाँ छे ने, दो तीन नींद की गोलियां तो मैं एनी टाइम जेब में ही राखूं छूं। अजी फेर वेगो काम है। बाबू, अरे भाया, अरे इंडे आजे, भाग्या, भाग्या। आ चाय कड़े लेर जा रे तू? अरे मुसाणा में लेर जा रे छूं, म्हारा दादा की कुड़ी माथे ढोर राऊंगा। अरे बाप कणा गावणा, तेरो आडो काई बोल रियो छे? पूछ री छूं ज्यों ही बता दे। सही सही बता, कड़े लेर जा री छे चाय? अरे म्हारी जीजी खेत माळे मरचा तोड़ री छे, जी ताई लेर जा री छूं। चोखो तो इंडे आव। ले तू एक काम करे, म्हारी बेटी, ये 10 रुपया पकड़े। अरे एक चाय को कप बी नंदू काका ने पार भाग्या। 10 में पार कोन पड़े काकी, 20 रुपया दे। अरे बाप कणा गावणा, तू भी पूरो लालची वे रियो छे। ले पकड़े 10 और पकड़े। अरे बा चाय की केटली पकड़ा। ल्याओ जी गोली दियो। वो बड़ीन कुण जा री छे? देख वो गेला में कुण जा री छे? अरे काई मुंडो फाड़े ही जा री छे, वो तो गयो। ले पकड़े, पाया। अरे आ कीजे कि नंदी काकी देर खंड आई छे, होक। जा भाग। ओ नंदू काका, ओ नंदू काका। हाँ बेटा। अरे चाय पी लो, नंदी काकी देर खन आई छे। चाय? यार, हाल तो चाय को टाइम ही कोनी हो। फेर त्यारा पी ली कियां देर की दादी। बिने माड़ा बटा की ने कड़े घूमबान जाणो होलो, जणा ही बेला बेला फंदो काट दी। लगा हाल तू तो। नी, सोगो बेटा ने दरी चेत कोनी वे, लियो आ जाओ। यार, वा पटलण चाय देर खिंदाई छी, कोई राबड़ी देर खिंदाई छी, बेजा जोर की नींद आई। अरे तोरी माँ देऊं गाल, 4 बजगा। ला आपां भी हरियाणा वाली भैंस को दूध काढ़ र फेर घरां ने चालां छा। अरे यार, आपणी भैंस कड़े गई? कठे तुड़ार तो कोनी भागगी छे के? अरे यार, तुड़ार तो कोनी भागी, न तो इंडे कोई सांकल टूटोड़ी दिख री, न खूंटो उपड़ेड़ो दिख रियो। ओ तो और ही कोई चक्कर छे। ले देखां, आपणी भैंस के खोजां खोजां चालबा दे। इकी माँ देऊं गाल, भैंस भी 1.5 लाख की छी। चल, चल भाई, चल। ए, चल, चल। चल, चल, बांध दे, बांध दे, बांध दे, इकी माँ देऊं गाल। आटा ज्यादा दीजे, नहीं बा बीके सींग मार जाली। एक बात छे कबाड़नी, इकी माँ देऊं गाल, भैंस तो जोरदार छे, कम से कम 20-22 लीटर दूध देली। जिमसूं 1-2 लीटर दूध तो आपां इंडे राख लेला, और 20 एक लीटर दूध डेयरी में दे देला, जो नीका बढ़िया घर खर्चो चालेलो। और न तो तने नरेगा में जाबा की जरूरत पड़ेली, न मने चौकटी माळे जाबा की जरूरत पड़ेली। चोखो तो अब थे एक काम करो, एक खूंटो काट ले आओ और बा चदरा तळे गाड़ दियो, नहीं इंडे तो आबाळा जाबाळा ही नजर लगा देला ई भैंस के। अच्छा। ए कबाड़न, मैं काई देख रियो छूं यां? बठीने देख, वो नंदियो मुंडो फाड़तो फाड़तो कांडा आ रियो चढ़ी ने। अजी रामा रे, मने तो यां लागे छे वो बाप कणो गावणो ही भैंस ताणी आ रियो दिखे। अरे थारी माँ देऊं गाल, फेर तो दिक्कत होगी। अजी थे एक काम करो, फटाफट ई भैंस ने कमरा के मायने बाड़ दियो। थारी माँ देऊं गाल, थारा में गधा जती सी भी अक्कल छे कोनी। ई कमरा के मायने आ भैंस कियां ओणी में आवली? वो गेट तो अत्तो सो ही छे, भैंस को शरीर कत्तो बड़ो छे। तू एक काम कर, एक कपड़ो ले रा, मैं लगाऊं छूं कीं जुगाड़। ए बेगी सी लिया, वो आ री छे। ले कबाड़नी, इकी माँ देऊं गाल, अब होगो पेटेंट इलाज। वो नंदियो माड़ा बट्टा को जाणनी कोई कोनी कि आ आपणी भैंस है। अरे इकी माँ देऊं गाल यार, आपां आड़े ताणी तो खोज देखता देखता आगा, पण अब आगां तो रोड आगी, और रोड में तो खोज ही कोनी दिख रिया कि कड़ी ने गियोड़ा छे। ले देख, आड़ी ने ही चालां छा, कोई ने पूछ लेला। अरे यार राजा, म्हारी भैंस ने देख्यो छो कांई तू? अरे नहीं नहीं दादा भाई, मैं कोनी देख्यो थारी भैंस ने, तू तो यां भाग इंडे सूं। अरे निकल फटाफट निकल यार, कड़ो कड़ो देख रियो वहीं जा। अरे तो तू यां कड़ाचूक कांई हो रियो छे? मैं कोई बम थोड़ी छूं जो फूट जाऊंला। पेली म्हारी बात तो सुण ले पूरी। म्हारी भैंस का खोज भी रोड ताणी तो आ रिया छे, पण रोड माळे चढ़्या पाछे सत्तू नो कोनी बैठ रियो कि भैंस उन्ने गयोड़ी छे, उन्ने गयोड़ी छे। जणा पूछ रियो छूं तने। अजी मने कोनी ध्यान है, थे तो यां करो फटाफट निकलो इंडे सूं, नहीं थाने देखर और कड़े म्हाका भैंस ढांडा चमक जाएला। अरे थारी माँ देऊं गाल कबाड़न, मैं कोई नार बगेरो छूं कांई, जो मने देखता ही थाका भैंस ढांडा चमक जाएला। अजी थाका फेटा सूं चमक जाए, थे तो यां करो निकलो इंडे सूं, फटाफट निकलो। अये मैं चमकगा फेटा सूं, यां तो थारो मोट्यार भी तो लुंगी बांध मेल्यो छे के। अरे तो म्हारी लुंगी ने तो रोजीना देखी छी, जिसूं आंकी आदत पड़गी। इंडे फेटा आळो कोई आवे ही कोनी। म्हाके तो कोई ब्याई सगो भी फेटो बांध र जाई जाए तो बीकी खाट खेत में घाल आवां छां। अरे ओए, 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 बठीने कांई देख रियो छे? निजर लगावोलो कांई म्हारी भैंस के? अरे नजर का बच्चा, थारे तो आ एक भैंस ही छी के, फेर आ दूसरी भैंस कड़े सूं ले आयो? अरे कड़े सूं कांई रे, हरियाणा सूं लेर आयो छूं। तू सुबह मने छाछ नी घाल्यो, जो बात म्हारा दिल माळे अटैक करगी, जो हैंड टू हैंड हरियाणा जार 1,60,000 रुपया में भैंस घाल ल्यायो। अरे 1,60,000 रुपया की भैंस कदे थारा बाप दादा भी ले आया छा कांई? सड़ा जोरा मर्दी दमेड़ा दे रियो। तू मने या बता, ई भैंस को माथो क्यों ढक मेल्यो छे? अरे आ भैंस संस्कारी छे, थां कली भैंस्यां की जियां चांचरो उघाड़र कोन डोले। आ छोटा बड़ा को कायदो राखे छे अर बाके सामने घूंघटो काढ़ रे छे। ओ मारो बींद संस्कारी भैंस ल्यायो छे। अरे तो थारालो बींद भैंस संस्कारी ल्यायो जियां लुगाई भी संस्कारी ल्यातो तो थां सूं आधा गांव ने परेशान कोन होणो पड़तो। अरे बाप कणा गावणा के चप्पल की मेलर थारो थोबड़ो चका नाखूंली। पूतड़ा काट्या काई परेशान कर दिया मैं गांव वाला ने। मारा जत्ती तो संस्कारी तने और कड़े मिलणी की कोनी। तू तो यां कर भाग जा इंडे सूं। फालतू मुंडे लाग रियो। यार, इकी माँ देऊं गाल, ए साला आपां ने इकसार इंडे सूं भगाबा के क्यों लाग रिया छे? दाल में जरूर क्यों न क्यों कालो छे। अरे काई सोच रियो छे, चल जा यार इंडे सूं, तने गया पाछे ही माको दिमाग काम करेलो। अरे चल तो जाऊंला, पण पेली थे मने भैंस को मुंडो उघाड़र दिखाओ। नहीं रे भाई, मुंडो तो कोन दिखावां, मैं तने अबार तो खी आई छा कि आ माकी भैंस कोई बना इज्जत की कोनी, आ बड़ा बूढ़ा के सामने घूंघटो कोन उघाड़े। अरे तो आ थारी भैंस बड़ा बूढ़ा के सामने घूंघटो न उघाड़े तो यां कर, तू उठर साइड में चल जा, पाछे देख लेस्यूं। अजी थे भी तो बड़ा ही छो, थे कुण सा टाबर छो? थे तो यां करो, जाओ इंडे सूं, थे भी तो इका सुसरा की दायका ही लागो छो के। अये कसा सुसरा, आ भैंस मने माराली भैंस की जियान की लाग री छे। सड़ो कड़े थे ही तो कोन खोल ले छो मारी भैंस ने। अरे ओए, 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 यां काई कह रियो छे मुंडा में सूं? माकी भैंस नी थारी बता रियो छे। थार कन कोई भैंस का कागज छे काई, जो तू इको धणी बन रियो छे? अरे साला, भैंस ढांडा का कागज कणा सूं बणबा लागा, यां ही दमेड़ा दे रियो। आ भैंस 100% मारी छे। अरे गधी की पूंछड़ी छे थारी, साली लपोड़, मा कन ई भैंस का सारा कागज छे, जन्म प्रमाण पत्र भी छे, आधार कार्ड भी छे, भामाशाह कार्ड भी छे, 10वीं की मार्कशीट भी छे, पैन कार्ड भी छे। अरे एक बार इको पथरी को ऑपरेशन हुयो छो, जो डॉक्टर की जांच भी छे। थार कन काई कागज छे ईका? अरे मारा कने कागज पानड़ा तो काई कोने, पण मारा कने मारी ईमानदारी छे। थे भलाई सूं काई भी क्यो, आ भैंस मारी छी, मारी छे अर मारी रेली। अरे थारी ईमानदारी ने पूंछड़ा में बाळ ले, बड़ी ने देख एक बार। भाग इंडा सूं। आयो तो बड़ा भैंस को धणी बणबाळो। अरे अब यां घूम घूम और काई देख रियो छे? जातो रे इंडा सूं। नहीं भैंस की काई, अबार तने पाडा पाडी, गाय, बाजड़ा बाजड़ी सभी दे दीजूं। अजी रामा रे, ओ काई चक्कर पड़्यो? आ तो बैठबा ही कोन देरी, बोबा का हाथ लगाऊं अर उछळे छे। अये कबाड़न, मने तो यां लाग रियो छे, आज आ भैंस नया खूंटा माळे आर बंधगी जीसूं चमक री छे। अजी कान ठीक तो, अब नया खूंटा माळे बंधगी जीसूं चमक री छे, थाने देखर चमक री छे? थारी जीजी ने रहूं, मने देखर क्यों चमकेली रे, मैं कोई बांदरो थोड़ी छूं। अजी बांदरा ही छो और काई छो। मने तो लागे कोन कि अब दूध दे देली, अब तो सुबह ही देती दिखे। देख अब तो सुबह ही पचोकूंली दे दे जणा तो। अरे नंदा, राम राम। राम राम ओ काका, राम राम। अरे आज यां मुंडो लटकार कियां बैठ्यो छे? मारे यां सुणबा में आई छे तू बा हरियाणा सूं भैंस ल्यायो छो, बिने बेचबा वाली काढ मेल्यो बतायो। बता काई मोल भाव कर मेल्यो छे बिको? आवो होगो मोल भाव, फ्री में ही गई बा तो। फ्री में ही गई? अरे थारी माँ देऊं गाल, फ्री में ही कुणने दे दियो अतरी बढ़िया भैंस ने? तू भी दान धर्म करबा लागो काई? आवो काका, कसा दान धर्म है, गोची घलगी मारे। बो कबाड़ी सुबह छाछ मांगबा ने आयो जणा मारी भैंस ने देखगो। अर दोपहरी में चंदेक मारी आंख लागगी जो अत्ती सी देर में ही देख मौको अर बिने खोल लेगो। अरे कोई बीका बाप को राज छे काई जो इयां ही खोल लेगो? इयां तो कोई दन बो मौको देखर थारी लुगाई ने भी ले जाएलो। साला के जूत देर उल्टी ले बी भैंस ने। आवो काका, उल्टी खोलबा ने तो गयो छो, पण तू तो जाणे ही छे कि बो कबाड़ी कत्तो नागो आदमी छे। सालो मने आ कियो कि थारा कने काई प्रूफ छे कि आ भैंस थारी छे, इका कागज दिखा मने। अब तू ही बता, भैंस ढांडा का भी कदे कागज बणबो करे छे काई? इकी माँ देऊं गाल, अब बा भैंस न तो बीका काम की री, अर न मारा काम की री। अरे बीका काम की क्यों कोने? अरे बो तो अब बी भैंस कोनी का दूध काढेलो, डेयरी में बेचेलो, अर पीसा आवेला जकी दारू पिएलो। आवो काई बैंगन पियोलो काई, बो भैंस ने तो खोल लेगो पण एक मिस्टेक करगो। बो भैंस ने तो लियागो और बीकी पाडी ने छोड़गो, और बा भैंस ही पाडी के बिना दूध दे कोने। काई कियो, पाडी बिना दूध कोन दे? फेर तो यार नंदे, थाराली भैंस 100% उल्टी आ सके छे। तू तो यां बता, ई पाडी के अलावा थारे कन और दूसरी पाडी भी छे काई? हाँ छे ने, बा बंधरी। चल तो ई पाडी ने मैं बी कबाड़ी ने बेच दूं जणा थारे कोई दिक्कत थोड़ी छे? आवो पाडी की तो काई दिक्कत कोने, बियां भी आ पाडी जी भैंस की छे कि बा भैंस दूध सूं हटगी। पण तू करबा में काई छे, आ तो बता दे। अरे तू ज्यादा मारे कने सवाल जवाब मत करे, मैं कूं जियां जियां करजे। आपां ये करांला, अभी कबड्डी जा रहा खेला की भी की पार्टी। अरे वाह यार काका, थारो आइडिया तो एक ही नंबर छे। ये आइडिया सूं तो मारी भैंस ही काई, बी कबाड़ी की भैंस भी खोल लेऊंला मैं। लाजा तो इकी माई द्याऊं गाल, ई हिसाब सूं श्याम भी मर जाएलो और लाठी भी कोन टूटेली। आम का आम और गुठलियां का दाम। अरे कबाड़ी, राम राम। राम राम ओ काका, राम राम। कड़े रेबो करे छा, आजकल दीखे ही कोने। अरे दीखबा ने तो ई धरती माळे ही रा छां, पण बेटी का बाप, दीखे तो तू कोने, न तो ठेकावड़ी नजर आवे और न गांव में बी बटतळे नजर आवे। ओ काका, छोड़ दिए वो धंधे जिनके अंजाम थे गंदे। लीवर खराब ही, बाद में मैं तो दर्शन ही कोन करियो ठेका का। अरे जंदाड़े बड़तळे जूत लागे जाके, जंदाड़े बाद में बड़तळे भी कोन जाऊं। चल यार कबाड़ी, ओ काम तो तू बहुत ही बढ़िया कर दियो, नहीं तू जी हिसाब सूं दारू पिए छो, बी हिसाब सूं तो त्यारा ने तो तू सलट जातो। या तू तो देखा 50-एक हजार रुपया दे यार, एक मौका को सौदो छे। ओ काई मौका को सौदो छे यार काका? अरे वो नंद्यो कोन काई बोदू भाई आलो, वो हरियाणा सूं कोई बढ़िया नस्ल की भैंस ले आयो छो, जो बी भैंस ने तो कोई चोर लेगो, और चोर भी सालो कोई मूसळ ही छो, भैंस ने तो लेगो और बोल बीकी पाडी ने छोड़गो, और बा भैंस बी पाडी बिना दूध दे कोने, जो बी पाडी ने मैं खरीद लेऊंला। कबाड़ रामहरिया, भैंस जणा ही दूध कोन दे री, अभी पाडी की तैयार छे। हाँ रामहरियो, ओई चक्कर पड़े छे। काका रामहरिया, तू काई करेलो बी पाडी ने ल्यार? बा पाडी कसी दूध दे छे जो तू बीका 50,000 रुपया काट रियो छे? अरे बंदर काई जाणे अदरक को स्वाद, बा पाडी बहुत बढ़िया नस्ल की छे, बीने मारे घरां ल्यार पाळूला और साल भर बाद में बा ब्यावेली, ब्याता ही कम सूं कम 2 लाख रुपया की बिकेली। अरे यार काका, तू पीसाळो आदमी छे, तू भी काई पाडा पाडी पाळेलो? बा पाडी म्हाने दिवा ल्या, म्हे गरीब आदमी छां, म्हाको भी थोड़ो बहुत ऊंचो पानो आ जाएलो। अच्छा। चोखो बाबा, आ ई बात छे तो तू लिया, बियां तो बी पाडी को मैं सौदो कर आयो, खाली पीसा देबो ही बाकी छे, जो पीसा देर तू खोल लिया। ले चाल तो फेर तू भी चाल मारी साथ। आजा तो आजा, अर कबाड़न तू भी आजा माकी साथ, मैं तो बुन्ने की बुन्ने ही निकल जाऊंला, और तू बी पाडी ने गिरवा लेजे। दाल में काला या फिर काले में दाल, गोलमाल हो, गोलमाल हो। इकी माँ द्याऊं गाल, सालो कसोक मारी भैंस ने चोर ले छो। वो तो वो काको आपां ने बढ़िया इलम बता दियो, नहीं तो आपां रुल जाता। खोल ले रे बेगा सा, खोल ले। अरे बा पाडा पाडा ने भी खोल ले बाग रे। नंद्या, ओए रे नंद्या, अरे नंद्या, अरे बेटी का बाप कड़ी ने गयो? ओए रे नंद्या। अरे यार काका, वो तो अड़ीन कड़ीन दिख रियो ही कोने, अब काई करां? अरे करेलो काई री, पाडी को सौदो तो मारो करेड़ो छे, साई का रुपया तो मैं बीने जीटिया माळे देगो छो, ए तो मारे कने 50,000 रुपया कोन छा बीने देबा ने, नहीं तो ई पाडी ने मैं जीटिया माळे खोल ले जातो। अरे यार काका, तू अत्ती सी पाडी को ही 50,000 रुपया में सौदो कर लियो। 50,000 रुपया में तो मैं तने कोई छोटी मोटी भैंस ही दिवा लेतो। अरे मारा काका, एक बार नस्ल तो देख, आ पाडी बहुत जोरदार नस्ल की छे। बड़ी है बाद में इका सींग देखजे, यां घूमेला और आ पेवर कुंडी भैंस बणेली और कम सूं कम 2-3 लाख रुपया की बिकेली। चल हट। काई करां कबाड़न, लागे छे काई तने आ पाडी 50,000 रुपया की? अजी लागे तो कोने, पण ले चालो थे तो, बियां भी ई पाडी बिना बा भैंस क्यूं ही काम की कोने। इने ले चालो, फेर बी भैंस ने 1.5-2 लाख रुपया में सलटा द्याला। अरे काई सोचबा लागा, देख ल्यो, बहुत बढ़िया सौदो छे। अर थे ना ल्यो तो 10-5 दिन ताणी 50,000 रुपया मने दे दो उधारा, जो मैं ले जाऊं। ओ नहीं नहीं काका, म्हे ही लेला, तू तो धणी ने बुला जो रुपया गिणावा। अरे धणी काई करेलो, और थे तो मने दे जाओ 50,000 रुपया और खोल ले जाओ ई पाडी ने, बी नंद्या ने तो मैं दे दूला। ले पकड़, गिण ले पूरा 50,000 रुपया जी। अरे काई गिणूला यार, मने तो वजन सूं ही अंदाजो लाग जाए छे। थे तो don't worry, बेफिक्र होर खोल ले जाओ पाडी ने। चल भाई, चल, चल, चल। ले पकड़ ये कबाड़े ने, आपां ईकी माँ देऊं गाल, गाड़ी तो लिया छा, पण बीकी चाबी कोन लिया छा, अर चाबी बिना गाड़ी कीं काम की कोनी छी। अब चुका ई पाडी ने अर काढ़ बी भैंस को दूध। अजी रामा रे, चुकाऊं नी काने, वो बड़ी देखो ससार है, भैंस डगाई छे।